तू सै के किते जाण जोगी? क्यां तै माँ, इसे माड़े बोल क्यां तै बोलण लाग रही है? मैं भी न्यू चाहूँ मेरी गोद हरी होवै, पर बेरा नी भगवान कौण से कर्मां की सजा देण लाग रह्या मन्नै। मेरे भी बेल घाल के उरै खूंटा कै बांध दे। तू बांझ थी, बांझ सै अर बांझ ए रहवैगी। सारा दिन इस फोन में बड़ी रही है, लागी न्यू ए नौकरी, एक आधी बगीचा उठावै के। तो एक काम और कर दे, प्रदीप का दूसरा ब्याह करवा दे। बोलदी क्यों कोनी रीना? कितनी बार होगी मैं पूछण लाग रही सूं, के बात सै, बतांदी क्यों ना तू? भाभी, बता तो दूंगी, बस इस बात का डर लागै है, कदे तम मन्नै न्यू सोचो अक मैं स्वार्थी हूँ। जै अपणा तै किमे काम हो तो उसनै स्वार्थ थोड़ी कह्या करैं, अर जै म्हारा बस का होगा तो हम करां भी गे उसनै। भाभी, तन्नै एक बात का तो बेरा ही है, मेरे कर्मां में औलाद का सुख ना लिख राख्या, पर इसमें उस परिवार की तो कोई गलती कोना नै। मेरी सासू, मेरा ससुरा, उनकी सारी उम्मीदां पै पाणी फिर रह्या है। उनके भी सपने थे भाभी, अक उनके घरां कोई पोता पोती हो, उन्नै दादा दादी कह के नै बुलावै, उनकी वंश भी आगै बढ़ै, पर मेरी वजह तै सब किमे न्यू का न्यू रुक गया उनका तो। तो फिर इसमें तेरी गलती थोड़ी सै, ये तो ऊपर आळे की मर्जी सै। ना भाभी, सारा लेख मेरे कर्मां का है। ऊपर आळे नै बेरा ना के सोच के मेरे कर्म इसे लिखे। ना ना रीना, तू माड़ा मन ना करै। बेबे, तू रोवै ना, जो अपणे कर्मां में लिख राख्या है नी, वो तो भुगतणा पड़ेगा। ना चंपा, इन कर्मां का लेख तू बदल सकै है। जै तेरी या बड्डी बेबे झोली फैला के तेरे तै किमे मांगै, तो तू नाट जाएगी के? बेबे, तन्नै झोली फैलाण की कोई जरूरत कोनी, तू मेरे तै बड्डी है। जे कोई इसा काम है नी जो मेरे बस का है, तो मैं तन्नै नाटूं कोनी। रीना, के बात है इसी? तू बतांदी क्यों कोनी? रोए जा रही है बस। भाभी, तमनै तो बेरा ही है, सारी कमी मेरे में है। तेरा जीजा तो बाप बण सकै नै, मैं न्यू चाहूँ अक चंपा का हाथ उनके हाथ में दे दो तम। रीना, तू पागल हो रही है के? भाभी, मैं ठीक कहण लाग रही हूँ, म्हारी बंस बेल चाल जाएगी, म्हारे घर के बारणे भी खुल जाएंगे। अर चंपा, बहुत अच्छे हैं वे, तू तो जाणे है। रीना। 5-4 साल का बड़ा छोटा किमे कोनी होंदा। रीना, भाभी। जै अच्छे होंदे ना, तो तन्नै न्यू आड़ै ना खंदावैं। वो तो राजी ए को होंदा भाभी, बहुत मुश्किल तै मनाया मन्नै। पर मन्नै न्यू बेरा है, जो मैं फैसला आज लेण लाग रही हूँ, वो ठीक लेण लाग रही हूँ। अर चंपा, क्यां का भी ऐब कोनी हूँ मैं, तू बढ़िया ढाळ जाणे तेरे जीजा नै। बेबे, कहोगे तो मैं तेरे पाँव पकड़ लूंगी। रीना, पागल हो रही है के तू? बेबे। हाँ, पर बेबे। रोवै ना। बेबे, बात तो बहुत बड़ी है। जे मेरे जाण तै उस घर में तन्नै खुशी मिलै नी, अर वा खुशी मैं तन्नै जरूर देऊंगी। मन्नै याए उम्मीद थी तेरे तै। मन्नै बेरा था, तू मन्नै निराश होकर कोनी घालै आड़ै तै। तेरा बहुत बहुत धन्यवाद बेबे। बस, तू रोवै ना, तेरे खातर पाणी लेके आऊं अर घरां जाके तैयारी कर। रीना। हाँ भाभी। तन्नै एक भी ना सोची, तेरी या छोटी बाहण सै, कम तै कम इसकी खुशी तो देख ले। के तो इसकी उम्र होई है। भाभी। अर तू के काम करवाण लाग रही है इस पै? भाभी, मैं सारी सोच कै आई हूँ आड़ै। के सोच्या तन्नै? कोई दुख कोनी। इसकी जिंदगी खराब हो जाएगी उड़ै जाकर। ना, ना भाभी, कोई जिंदगी खराब कोनी होए, थोड़ा भी दुख कोनी होण दूं इसनै। तू देखिए तो, राणी बणा के रखूंगी उस घर में। हाँ, जिसी तू राणी बनकर रह रही है ना, इसी कदर इसकी होगी। मेरे में तो कमी है। अब तो भरोसा थोड़ी सै। मेरे जैसी लुगाई नै उस घर में रहण दे रहे हैं, वा ए बहुत बड़ी बात है मेरे खातर तो। नून के आ रहा सै, मेरी बातां पर गौर कर ले, अक मन्नै के कही सै, के करणा है इब आगै। एक बात बताऊं? तू भी। रीना भी गलत कोनी कह के गई कुछ। और दूसरी बात या है, ये दोनों बेबे हैं। फिर? वा भी किमी ना किमी आस लेके आई है। तो उसनै यो ए घर दिख्या के आस लेण खातर? तू बावली हो रही है के? कित जावैगी वा? है कोई सहारा उसनै और? माँ बाबू कोनी रहे, आपां ही दिखां उसनै। तो इब चंपा की उम्र के होई है? इब तो वा न्यू कहती, भाभी ना मैं तो पढ़ूंगी, किमे नौकरी लागूंगी, अर इब मेरी उम्र ना होई है ब्याहण की तो। एक बात बताऊं बावली मैं तन्नै, आपां इस मामले में बोल नहीं सकते। यो फैसला उन दोनों बेबियां नै लेण दे। क्यों? और मैं तो तन्नै एक ही चीज कहूंगा, मैं चंपा तै ही पूछ लूँगा या बात, वा के चाहवै है। उसका जो भी फैसला होगा ना, वो मंजूर है। ठीक सै, पूछ लो उसतै भी। चंपा, उरै आ एक बारी। हाँ भाई। या तेरी भाभी के कहवै है? भाई, ठीक है मेरी भाभी। देख ले बेबे, कल नै है ना, इस भाई का सर ठेकरां ना फोड़िए अक तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी। यो फैसला मैं तेरे ऊपर ही छोड़ूँ हूँ। अगर तू राजी है तो भी ठीक सै, अर नाराज है तो भी ठीक सै। अर बेबे, मैं इब तेरे मुँह तै सुणना चाहूँ हूँ, तेरा जो भी फैसला है, ताकि मन नै संतुष्टि हो जा। भाई, मेरा ही फैसला है यो। इब बेबे उस घर में जमा दुखी है, अर मैं उस घर में चली जाऊंगी तो उस घर में खुशी आ जाएगी, जिसतै बेबे भी खुश, वो परिवार भी खुश अर मैं भी खुश। मैं मेरे सपने चूर चूर कर सकूं, फिर मेरी बेबे नै दुखी ना देख सकूं। या बात तू भी जाणै, मैं भी जाणूं। एक बार सोच ले। सोच ली छोरी नै, जब उसनै मेरे तै जवाब दे दिया ना, जा। ठीक है भाई। अरे तू मेरी बात सुण ले एक कान खोल के, इस घर में और कोई बड़ा कोनी अर ना कोई दूसरी लुगाई। ये रिश्ते हैं ना, संभाल के राखण का फर्ज तेरा भी है। तन्नै भी न्यू देखणा है कि कड़ै अपणी खुशी है अर कित आपां दिक्कत में हाँ। ना ना स्याणा, जब थामे खुश हो तो मैं आपे खुश हूँ। जब दोनों छोरी खुश रहेंगी तो हमने क्या टेंशन लेनी है? बावली, आपन तो न्यू देखणा चाहिए, इनकी खुशी में अपणी खुशी है, इनके सिवा अपणा भी कोई कोनी। देख बेटा, आराम तै। ऊंची नीची गाल सै, ताऊ पैर धरिए, कदे ठोकर ठाकर लाग जा नै। बाबू कित नै गया माँ? वो आड़ै ए किमे, और कड़ै जा था। चल। आ गई? आ गए हम तो। खाली ढोबरा लेके आगे खड़ी होगी, किमे काम क्यों ना करया? माँ, घेर में जाऊँ थी, छानी बीण खातर। फिर म्हारे तै पूछ के जागी, पीहर क्यों ना आई तू? माँ, इतना घर का निपटान लाग रही थी, लत्ते कपड़े थे, वे मशीन में गेरे थे, ये मैं खाली डांगरां का कर आऊँ। अर बाबू भी घर नै कोन्या था, फिर एकला घर का क्यूकर ताला बंद करके जाऊँ रै? घर नै कोई ठा के ले जा था? एक बात तो सही माँ, तन्नै बहाना चाहिए लड़न नै, काम करण लाग रही है ना, इब तो तन्नै भी खुश होणा चाहिए, तेरे मन की चाही बण गई होगी। कोई बात ना जी, मेरी ए गलती है, माँ काम की कह के गई थी अर मन्नै करया कोनी, वो तो गुस्सा तो आणा ही था। सुण ली, ठीक कहूँ मैं, अर काम करिए काम चालेगा, बैठ्यां तो काम ना बणै न्यू। खड़ी के मेरे सिर पै ए, जा नै, कर ले काम ए। जा बेटा, तू कर ले आराम, काम करण की तन्नै कोई जरूरत ना। रह रिया काम करने, और के बनेगा इसका? मैं एक आप तै बात करणा चाहूँ। न्यू बताओ, मौसी सारी हाण बेबे गेल्या क्यूँ लड़्या जावै? अर इब तो मैं घर नै आ गई हूँ, इब तो शांति कर ल्यो। एक बात बताऊँ चंपा तन्नै, जिस घर में और जिस परिवार में एक बार रिश्त्यां के बीच में कटाक्ष पैदा हो जाया करै ना, वो कदे भी प्यार में कोनी बदलै। लेकिन इब थाम दोन्नू बाण सो इस घर में, अर मेरी तो हाथ जोड़ के विनती या है तेरे तै कि इस घर नै आच्छा तरीका तै बसाइयो। घर नै अच्छे तरीके तै बसाण खातर मैं आई होगी। अर इसमें मेरी बेबे की के गलती है, जे उसके बाळक ना होए तो? आप तो समझदार थे, आपनै समझाए कोनी के घर के? मन्नै सब किमे करया था, लेकिन तेरी बेबे भी जिद्दी है, या भी कोन्या मानी। या बेचारी किस तरह मानै, या भी आगे की सोचै भी घर में वंशवेल नी चालेगी तो आगे कौन रुखाळा होगा इस घर का? कोई बात ना, जो तेरी भाण का फैसला था, वही मेरा फैसला था। इब जो फैसला होया है, उस फैसला नै अपणा सिर माथै लेके नै आगे चालणा है। अर एक आच्छा तरीका तै छोटी मोटी बातां पै इस घर में बार बार कहा सुणी नहीं होणी चाहिए, क्योंकि जो पहलां आड़ै रांधण खाण माच्या करदा, वो ए दोबारा फिर माच जेगा, तो फिर इस खुशी का आए ना आए, ये तो बराबर होगी। देखो जी, मेरी तरफ तै कोई शिकायत का मौका कोनी देऊँ मैं, बाकी थारी मर्जी। ठीक है चंपा, मन्नै तेरे तै या ए उम्मीद है, अर पढ़ी लिखी स्याणी है, ठीक है, कोई भी दिक्कत लागै तन्नै तो तू मेरे तै कह सकै है, मैं उस दिक्कत का समाधान करने की कोशिश करूँगा। बाकी तम खुश तो होगे इस रिश्ते तै? हाँ। महारानी। हाँ माँ। ये मेरी बात सुन। हाँ। सारा काम सुथरा चालण लाग रह्या सै ना, तो इसनै सुथरा न्यूए चालण दिए, बीच में फाचरे ठोकण की जरूरत ना है। माँ, मैं क्यां के फाचरे मारूँ थी? अरे इब तो तू खुश होगी ना? खुश हूँ जब तो कहूँ हूँ। देख, इसमें तेरी भी खुशी है अर मेरी भी अर तेरी बेबे की भी। अपणा परिवार सुख तै जीवेगा, अगर तू चाहोगी तो। माँ, मैं कुछ समझी नहीं। मैं रही समझाण नै, और मेरा के काम सै? किते शुभ काम हो ना, उड़ै जाण की तन्नै कोई जरूरत ना है। अर तन्नै देख के मेरा छोरा अर तेरी बेबे ले जाण की पूरी कोशिश करेंगे शुभ काम में, अर वा मेरे पै बर्दाश्त हो कोनी। मेरे मुंह में तै कोई इसा शब्द लिकड़ जाएगा, अर मैं कोन्या चाहूँ अक तन्नै भी दुख हो अर तेरी बाहण नै, पूरा परिवार इस वजह तै दुखी रहवै। इस बात की पल्लै गांठ बांध लिए। ठीक सै माँ, मैं तेरी सारी बात समझ गई। जुकर तू चाहवै ना, न्यूए होगा। मेरे कहे में चालेगी तो सुख पाओगी। अर या एकली तूड़ी ना चरै डांगर, चून की चूठी कोन्या, घर तै लिया जा। कह ली, किमे और बाकी रह रही थी? तो मन्नै इसा के कह दिया? अर जो भी किमे कह्या है ना, इस घर की भलाई खातर कह्या सै, गलत कोन्या। अरे रहण दे, मन्नै खूब दाऊं बेरा है जिसी भले की कही सै तैं। ना उजाड़ै इस छोरे नै, इसका बस जाण दे। ना घणे कायदे कानून चलाओ तू इस घर में। थारा जो काम सै ना, वो कर ल्यो। म्हारी बातां बीच में फाचरे ना ठोक्या करो सारी हाण। सारी उम्र काट दी, मेरी के कदे सुणी सै? कर ले जो तन्नै करणा सै, ठीक सै ना? फिर इसका अंत मन्नै अच्छा कोनी लागदा। शुरुआत होई सै, अंत पै चल्या जा पहली ए, मुश्किल तै इस घर में खुशी आई सै। शुरुआत कान्ही ना देखे करे, शुरुआत सबकी बढ़िया हो सै, अंत कान्ही देखे करो, इसका आगे जाके निचोड़ के होगा। आगे की किसे ना सोची, ठीक है, जो लिख्या है वो ही होणा सै। शिक्षा देण नै आ जाएगा। मैं दे ली तूड़ी नै न्यूए नहीं फूकणी पड़ेगी, डांगर आगे ना चक्कर काटेंगे जना। ओहो, ताऊ डटी डटी, जमा ए तोळ में रह सै। मैं तो तन्नै याद कर रहा था अर तू आज तक कर गया। यो भी बढ़िया ए काम हो गया। बता, तेरे लिए बता दे। ताऊ, जुकर है ना, घणा जरूरी काम सै। अर तू यो घाट कढ़वा सके। अरे किमे बताओ भी गा, इतनी मेरे पल्ले कोन पड़े। ताऊ, तन्नै तेरले छोरे का दो बरी करवाए दिया अर मेरा एक ए बरी करवाए दिया। बेटा, तन्नै तो मजाक भाऊं सै। मेरा परिवार किस मजबूरी के दौर तै गुजर रहा है, वो मैं जाणू सूं। जै तन्नै बेरा हो नै, तो तू इसी बात कोन करा। ताऊ, ये जो दुख सै नी, सबके घरां में सै। अर म्हारा हो जाएगा, हम भी देख लेंगे के सै अर के ना सै। मैं बताऊं बेटा एक बात? बता। मेरे हिसाब की मानेगा ना, तो कणे बुजुर्ग आदमी झूठी कोन कही थी। जो ब्याह का लाडू खावे तो पिछतावे, ना खावे तो पिछतावे। ब्याह नहीं करवाओगा तो ठीक रहेगा, रंडा जीओगा ना, सुखी जिंदगी बिताओगा। ताऊ, मैं न्यू सोचूं हूँ, यो तो खाए के ही पिछताए नहीं। इस गृहस्थी में उलझोड़ा लिकड़े कोन करे सै। आदमी की एक तै एक आगे गांठ लागदी चाले, वो खोलण की कोशिश करे है। मरणा मर जाएगा, कदे भी उसकी टेंशन भड़क खत्म नहीं होंगी। अच्छा, बात तो स्याणी है ताऊ तो। ठीक सै, सोच लिए और फिर बताइए ताऊ नै के बात। चलो, फिर मैं विचार करूंगा। हाँ। है ना, फिर बतलाऊंगा। उधर जा था ना, उधर जा आया हूँ काम, दुकान पर जाके आऊँ। हाँ, उसका ध्यान दे। के सै? तू सारी हाण शीशा के आगे क्यों खड़ा रहा है? अरे, या बात मैं तन्नै कह दी तो सारी हाण तो इसमें पड़ी रह। इसमें के बड़ना है? मशीन चला के आई हूँ, पाणी घाल के नै। लेटरिन ना सै, बाथरूम सै, ध्यान कर ले। तेरी चाले हो गए भाई तेरे गेल्यां तो। मेरे घर में मन्नै न्यू सिखावै है। मन्नै बेरा कोनी क्या है का, बनवाई तो मन्नै ही होगी। अच्छा, न्यू बता, रसोई में के के सामान धरया सै? तेरा तो घर सै। तो रसोई वाला टेंडर मेरे धोरै है, बकवास लाग रही करने। फिर बकवास करण लाग रहा है, बाथरूम सै, बाथरूम में भी मन्ने बेरा के करना, के नहीं करना। कर लिया ने। इन फालतू बातां ना तो छोड़ दे। रीना का फोन आया था आज। फोन आया था? के कहो थी? राजी खुशी तो होंगे? हाँ, वो तो सब कुछ ठीक सै। फिर मन्ने ऐसा लगा था, जो वो बात करे थी मेरे तै, अक किमे न किमे तो बात सै। मैं तन्ने कहूँ, स्याणा, एक बार जा आ ने, बेरा भी लाग जागा बात का, के बात सै, ठीक सै के दोनों अक ना सै। तू बावली हो रही है के? तन्ने नू बेरा है, काम का टेम है, इब कुकर जा आऊंगा मैं। फिर के हो गया? काम तो फिर भी बनता रहेगा। तू ए तो है एक उनका भाई, अगर तू ए ना पूछेगा उन्हें, तो फिर कौन पूछेगा? तेरी बात होगी ना, इब रोज रोज फोन करण की भी जरूरत कोनी। अर वे दोनों बेबे हैं, अर इतनी तो समझदार सै, किमे भी बात होगी, आप संभाल लेंगी उसने। बालक सै वो, इतना ज्ञान ना सै उन्हें। अर जे तू ना जांदा तो, तू कहंदा तो मैं जा आऊं के? तेरा फितूर बढ़ रहा है के दिमाग में? क्यों? जद मैं कोन जाण लाग रहा, फिर तो मैं तन्ने जाण दूंगा के? तू तो नू कहा, मेरे तो टाइम कोनी, मेरे तो टाइम सै, मेरे ननदा खातर तो टाइम ना भी होगा तो काढ लूंगी मैं, वो ए तो है। अगर उन्हें दुख पड़ गया तो फिर मेरा के जीना है? मैं उन तै दूर कोनी, जद इसी कुसी कोई बात होगी ना, तो मैं आपे फोन कर देंगी और उन आगे भी खड़िया पाऊंगा मैं। जब मैं कहण लाग रही। मरिया कोनी मैं इबे, आएगी बात समझ में? इतना तो मन्ने ही बेरा रहा है, बेरा मैं भी पाड़दा रहूं हूँ, के घटी बधी होण लग रही है घर में। हम तो सुनाण सेती मत बोले, सारी हाण सुनाया जा सै। काम है घर में वो कर, और अपना रोटी खा और मजे ले। ठीक सै। उपदेश देण लाग जाएंगे सारे, कृष्ण बनने की सोचे हैं, इन्हें में घणा ज्ञान हो गया आज। तू पड़ जा नीचे। मन्ने बेरा था तू ऊपर ही पावेगी। लत्ते तारण आ गई थी, मखा ये खराब होंगे, सूख गए थे। मैं नहीं तार ले जाऊँ, सारे दिन काम करती रहे तू। तो कोई बात ना, ना, क्या हो गया? देखिए, काम करके भी ना घटती मैं तो। तू बता। एक बात करनी थी। हाँ, तो करना है। जिस उम्मीद खातर तू ल्याई थी नी उरे, वा न्यू सोच ले पूरी होगी। हैं? हाँ बेबे। मतलब? मैं प्रेग्नेंट हूँ। माँ बनने वाली है तू? हाँ। मैं बता नहीं सकती चंपा, तन्ने या बात बता के ना मेरे ते कितनी बड़ी खुशी दी है। हाँ बेबे, जदे तो सबसे पहले मैं तन्ने खुशखबरी देण आई हूँ। बहुत भारा बोझ था मेरे कालजे पे, आज सारा हल्का हो गया। तू माँ का आगे या बात ना कहिए, अक सबतै पहले मैं या खुशखबरी तन्ने मेरे ते दी है। तू माँ धोरे जाइए अर या खुशखबरी माँ ते दिए। वा भी बहुत साल तै बाट देखण लाग रही है, फूली नहीं समाओगी वा। किसी बात करे तू? या खुशी की बात तन्ने ना बताऊंगी तो और किसने बताऊंगी? तेरी वजह ते इस घर में खुशी आई है या। अर जे तू इस घर में मन्ने ना ल्यावर तो खुशी किस तरह आवर? मान्या कर चंपा, मैं भी तेरी बड्डी बेबे हूँ, अर किमे कहूँ हूँ ना, तो सोच समझ के कहण लाग रही होंगी। तू माँ धोरे जाइए सीधी, अर माँ ते बताइए। अर एक बात और, तन्ने ना आज के बाद कोई भी काम नहीं करना, छोटा मोटा जो भी करा करती ना, सारा बंद। मैं आप कर लिया करूँगी। बस इसका ध्यान रखना है और अपना ध्यान रखना है। किसी भी चीज़ का खाण ने जी करे, पीण ने जी करे, बाहर हांडण ने जी करे, एकली नहीं जाओगी। चाहे तो प्रदीप जी गेल्या जाओगी, ना तो मैं चलूंगी तेरे साथ में। एकली बाहर भीतर नहीं जाओगी। अरे पैड़ियां पर चढ़ के क्यों आई तू? बस, बस बेबे, तू पागल हो जाएगी। तेरे कन्ने ही हूँ मैं, किते दूर कोनी जांदी। अर रही बात काम की, न्यू कह्या करे, हल्का फुल्का काम करते रहना चाहिए। कुछ कोनी करना, मैं आप कर लूंगी सारा काम, बस तू खुद का ध्यान रखेगी, इस बालक का कुछ नहीं होना चाहिए। ठीक है, ठीक है, कोनी करदी कोई काम, बस खुश है तो। इब चल, मैं लेके चलूंगी नीचे। आराम आराम ते उतरी ना, आ जा, आराम आराम ते उतरिए, अपना ध्यान रखना तो ना चंपा। न्यू कही थी, सुथरी ढाल सिट्टा लगा के जाइयो। बांगी बावली फेंक गए, उनने न्यू कोन बेरा टूटेंगी, नुकसान होगा ना, तो ये के बाहर ही है। ये ईंट तो किमी थोड़ी लागण से, सर जागा इनमें? तन्ने लागे थोड़ी, तन्ने न्यू बेरा ये पतली से, वो मोटली ईंट थोड़ी से। मन्ने के बेरा, मखा छांत में भी घणी लागती होंगी जितनी चेजी में लागण से। अरे तो उनका तो 2000 का चिट्टा उड़ जाए रहे, इनका इतना ही रह जैसे। ठीक से, छोड़ो इस बात ने तो। टेम घड़ी होया करे हर काम की। 3 साल हो गए न्यू करदे आनी, अक बैठक की छात पक्की करवावांगे। देख लो, ये मुहूर्त उगड़या है। अरे, तो साथ साथ एक खुशी और भी आगी। के बात है? तेरी माँ मर गई? बिटोड़ा के मुंह में तो गोसे लिकड़े। न्यू बता, मेरी माँ के रड़कै तेरे, तेरे घर खाणा आवे से? अरे तो तेरी माँ मरेगी जिद्दे मीठा मुंह होगा, न्यू भी ना हो, जलेबी क्यां की खुआओगे मन्ने? हे भगवान, जब भी बोलेगा ना, मुंह खोलेगा, उल्टा ही बोलेगा। कसून की बातां छोड़ दे, शुभ दिन की बात करूं मैं। तो जिद्दे मैं कहूँ सूं, शुभ दिन तो जिद्दे हो भाई, मीठा मुंह और दावत हो। उसतै बड़ी खुशी कोनी अपनी जिंदगी में। थम ही दादा बनण आले हो और मैं दादी। अच्छा, या तो बहुत अच्छी बात बताई तै, फिर तो मैं तो ऊँ ही घुल पड़्या तेरे गेली। कोई बात कोनी, इस बात का मन्नै दुख भी कोनी, बस खुशी सै कि अपणे घर में भी छोटा बालक आंगण में हांडेगा, आपां खिलावांगे और लोगां के मुंह बंद हो जाएंगे। चलो, फिर तो इब तो जलेबी तो आप ही खुआवांगे। और के, तो खुआओ तो गे, उलाहने दिया करदी लुगाई। कद कटोरी बंडवाओगी, कद मिठाई बांटोगे, खाणा खाणा जाणे हो। इब मैं भी कहण जोगी सूं। या बात तो ठीक है, छोटे बालक की किलकारी सुणन नै यो आंगण तरसै था। तो कितने साल हो गए, फरदी पर कोडड़ हो रहे हैं। ये थे बालक अपणे ते, पाछे तो तरस ए गए थे। चलो, इब तो मालिक नै सुथरी सुण ली। थम कहो थे ना, अक यो फैसला गलत सै। जो करे है ना राम, अच्छे खातर ही करे है। कोई बात नहीं, देर सवेर खुशी तो आई। इन ईंटां नै तो छोड़ दो, मिठाई ले आओ। हाँ, इब तो मीठा मुंह कराऊंगा तेरा। चाल तू घरी। बाहर बूर ना बताइयो, लोगां की नजर बहुत लाग्या करे सै। तावले आ जाओ और। मैं कितै ना जिक्र करूं, तेरी जबान कोन टिकेगी। 28 तारीख का नीलम का ब्याह है, our new कहो थी मेरे जीजा नै गेल्यां लेके नै आइए। हैं? हाँ, इस 28 का। रे, घोर कलजुग आ गया भाई। क्या का? अरे उसके हालात देख के तै न्यू लागै थी तीन चार ब्याह कर लिए होंगे। हाँ, क्या के कर लिए तीन चार ब्याह लोग? पीएचडी करे थी वा, पढ़ाई इतनी लंबी चौड़ी करी है, न्यू बोली बिना कामयाब होए ब्याह करवावे कोन्या। डट जाइए, एचडी एचडी जो कर रहे सै ना, ये के बेरा का परथे कर रहे हैं, तन्नै कोन बेरा, बावली बूच बनाओ तन्नै मैं। क्या का बावली बूच बनांदे हो, ब्याह सै अर बुलाए हैं तो जाणा पड़ेगा। वो जितनी उम्र की हो रही ना, उतनी उम्र की तो मेरे हिसाब तै माँ 2-4 साल बड्डी होगी उसतै, और उसका तो लगा डेढ़ बालक हो रहा मैं। उड़ै जाए पाछै ना कह दिए तू या बात, कदे उड़ै लाग जा कहण, तेरे सिर पै होगी वा। मैं हूँ उसका जीजा, और हांसी मजाक करण का मेरा काम सै, मैं तो बीच में तारूंगा उसकी। या तो तू बिन की बिन मारेगा हांसी में। आजा चंपा। कुछ ना। बड़ी खुशी हो रही है। ना, इसी तो किमे बात कोन थी, बैठ तू ये। आजा। ना, ना, मेरी तो तबीयत ठीक कोनी, आराम करो। किमे बना के दूं के चाय पानी फिर? इसे टाइम पे इस तरह का हो जाया करे, हैं? के भाई छो में रहोगी, के भाई राजी खुशी रहोगी, के भाई गरम खाण का जी करेगा, के भाई ठंडा खाण का जी करेगा। एक काम कर ली तो, इसनै गोलगप्पे खुआ ल्याऊं तो। खुआ ले, जे जी करता हो तो। अच्छा। ले जा ना और के, बाट क्या की देखो। ये देखी कदे पौवा सी घणे गोलगप्पे खा जा, उड़ै तै उठे कोन जा इस पे। के खाओ चाहे तू, इब न्यू गिणा का के खाए, के ना होने, ले जा, बात ना मारे। मैं इसनै तेरे बरगी ड्राम सी कोन करना चाहता, इसनै इसी की इसी रखना चाहूँ। चले जा, हाँ। बकवाद करने लग रहा है। सुणै के, चल ओड़ै ले चलूं तन्नै आज। सुणो के? चाय पी लो थोड़ी। चाय बना ली। और तावली ए नींद आ गई। मन्नै तो पी थी यार। पी थी? और मेरा कोनी मूड, रीना नै बनाई थी रे, तू पी ले। थोड़ी सी तो ले लो, खड़े तो हो जाओ। अरे नींद आण लाग रही है मन्नै, और कच्ची नींद किसे नै नहीं ठाया करे हैं। अच्छा। अच्छा, जिद कह दिया तेरे ती एक बार, शरबत है यो सुसरा, ताता पानी भीतर नहीं फूकै। तो तमने मेरे ते भी कोनी पूछी, कद मगर पी ली चा। यार एक बात बता, ये सारे काम तेरे ते पूछ पूछ के करने पड़ेंगे के? मेरा दिमाग कोन चलता किते? ये खड़ी हो ले, मेरे मुंह कानी के देखण ला रही है, सो जाण दे मन्नै। सो जा फिर, मन्नै कद सुणै के? वो भैंस खूंटा तुड़ा के ना भाज गई, मैं तो बतेरी पाछे भाजी। एक बार चल ना, कदे वो और कोई सी गाल में बड़ जाए, कोई बांध ले ना। चल तो। तावला चल। बाबू भी ना दिखा किते। इब लग तो नहीं तो काची नींद है। इब इसा तावला गेल्यां भाज लिया। इब कड़े गई नींद इसकी। माँ, देख लिया? घेर में जाण का तो बहाना था एक। क्यों अड़े ते बात कर कोनी सके, उड़े लेगी। और तू तो कती भोली रहगी। सही कह माँ, मन्ने भी न्यू लागण लग गया इब। लागण कोनी लग गया, बात नै बे संभाल ले। जै या इस घर में रही ना, तो तेरी जगह नहीं सै आड़े। सोच लिए इस बात ने, तेरे भले खातर कहूँ मैं। तो के करूँ माँ, आखिर में बेबे है मेरी। बेबे? सौकण है तेरी, बेबे कोन्या या। और इसने तो तू फूटी आँख ना सुहावे। देखूं मैं सब दिन किस तरह मुंह चढ़ाई जा तेरे ते। वा तो मुँह चढ़ावै अर उसनै भी बहकाए राखै। इब तो मेरे गेल्या वो बोलदा भी कोनी इतना। सारा दिन उसके गेल्या हंसी मजाक करे जाए, कदे देख ल्यो। तो तू काबू कर ना उसनै, राजी राजी बोल्या कर, हैं? अर उसके गेल आज उड़ै जाणा सै, इब उड़ै जाणा सै, इतना मौका ए ना दे कि वा बात कर सकै। ठीक है माँ। अरे आजा यार, कितना टाइम लाओगी? आण लाग रही हूँ तो, क्यों तगाजा कर रहे हैं? तन्नै कुण बुलावै है? मन्नै? रीना। तो आज को डॉक्टर कने भी जाणा है, अल्ट्रासाउंड कराणा है। तो यार फेर करवा लिए तू, तड़कै करवा ल्याऊंगा। देखिए इसकी तबीयत है, सारी रात होगी, सांस भी कोनी आंदा। तड़कै के मतलब होया, आज बुला रखी है नी उसनै। सही कहण लाग रही है ना, ले जाओ आप, अने फेर ले जियो, चाहे गाम में तै दिवा ल्याओगी माँ दवाई। डट जा यार, गाम आले डॉक्टर तै आराम थोड़ी हो है। एक बात सुन, किमे बात कोनी है, तड़कै चले जावांगे, बुलाण नै आज के बेरा के आंट लाग जा माणस कै, कंधे साथ हो लोगे ले। तो माँ गेले चली जाओगी या? आपां उड़ै चल पड़ांगे। तो तेरी गेले तो माँ भी जा सकै है, उड़ै तो भीतर मन्नै बड़न भी ना दे। चल एक काम कर, चल दवाई पाणी दवा के ल्याऊं। इसका भी तो जरूरी ना अल्ट्रासाउंड है। अरे किम्मे जरूरी कोनी यार, ठीक ठाक सै या तो, बीमार तो तू हो रही है ना। कर ले आराम, तड़कै चल पड़ांगे चाहे तो। सांस नहीं आ रहा मन्नै तो। इसकी इतनी सोच होगी, अर मेरे कानी कोई सोच कोनी इसनै। सही कहवै थी माँ, मेरा तो है ही कोनी यो। माँ ए, माँ। हाँ बेटी। माँ, देख, उसनै लेके चल्या गया वो। तो मन्नै तो बेरा इस बात का, अर दिखै भी सै, तेरी आंख्यां पै पट्टी बंध रही थी, समझाऊं थी ना तन्नै। ठीक कहवै थी माँ, मैं कोनी ध्यान करूँ थी। तू ए झुकै थी बाहण की मेर में, देख ली मेर, किसी की मेर करै है। तो माँ, ओड़ै भी जाणा जरूरी है। तू तो मैं चलूंगी मेरी बेटी गेले, तू क्यों चिंता कर रही सै? मैं सूं तेरे सेती। ठीक है तो माँ, इब तो मन्नै तू ए दिखै, वे तो चले गए। बेटी, मेरे दिखण तै किम्मे कोनी हो, तन्नै बेरा है, इन्नै किसकी चाहना है? बाळक की। बाळक होण दिए, प्रदीप उसकी गोदी में घाल देगा अर तेरै मारेंगे लात। न्यू किस तरह लात मार देंगे माँ? बाळक तो मैं जामूंगी नी, वा थोड़ी जामै। तो तू बाळक खातर ल्या रखी सै इन्नै, पाछै तेरी कोई औकात कोन्या, ज्यां तै समझाण लाग रही हूँ। क्यों औकात कोनी माँ? इस घर की बहू हुई मैं, बेशक बाळक खातर ल्या रखी हो, अर वो बाळक मेरा ही होवेगा। रहगी बावली की बावली, तन्नै समझ है किमी? हैं? न्यू छोड़ के जावै ना, है तेरी किमी अहमियत? तेरी सोच होणी चाहिए थी अक म्हारा वारिस पलण लाग रहा तेरी कोख में, पर ना, थोड़ी सी भी चिंता कोन्या उसनै। पहले तो बड़ी बड़ी बात करया करदी वा, तेरे सारे सपने पूरे करूंगी, अर इब फट देणी आपके काम ले जाएगी। मन्नै एकली छोड़ के जांदी रही। मैं तन्नै इब्बी भी समझाऊं, समझ ले, बाळक होण तै पहले सोच ले, तन्नै तेरी बाहण का के करणा है। सुणै के? बेरा ना कड़ै बड़ी रह। सुणै कोनी तन्नै? हाँ, के कहो थे? इतने रुक्के मार लिए, बेरा ना क्यां बड़ी रह। तो किमे काम भी होगा? न्यू कहूँ था, वो तेरे भाई का फोन आया था, बुलावै था तन्नै, जा आ। तो न्यू के काम हो गया? चाणचक फोन करया उननै? काम होगा जिद्दे बुलावै सै, बेकाम में कोई कोनी बुलावै। मन्नै पीहर की इसी जरूरत कोन्या, बहू संभालनी जरूरी है। अर मैं तो नाटे गई थी, भाई मेरे पै कोन्या आया जावै। तेरे नाटे काम कोनी चालै, तेरी उड़ै भी जरूरत सै। जरूरत तो इंसान की सारै रह्या करै सै। न्यू देख्या जा है, काम कौन सा पहली जरूरी सै? उरै बहू नै संभालण नै हम सारे सां। अर उड़ै वा बहू ले आई थी ना, वा पैर ठागी, अर उड़ै जा आ। हद होगी, फिर न्यू ल्यायोड़ी तो माड़ी ए बसाया करैं। यो बात का तो बेरा ए था, मैं बहू नै छोड़ के ना जाऊं, काल नै किमे बात होगी, फेर बोलण भी ना देगी दुनिया, न्यू कह देंगे मुश्किल तै आराम ना सुणी थी, अर इब छोड़ के चली गई। उसनै के बेरा ना था, याणी स्याणी सै या। किम्मे बात कोनी होवै, अर उड़ै नहीं गई नै, तो तड़कै न्यू कहेंगे, म्हारै दुख में भी कोनी आई बेबे। ठीक सै नै, उड़ै जा अर एक बार उनकै दिलासा मिल जाएगी, बाहण आई सै, किमे तो समझावैगी उननै। थम भी जा सको हो, जरूरी कोनी कि मैं ए जाऊं। मेरे में अर तेरे में कोई फर्क कोनी। एक तो तू समझावैगी उननै बैठ के, मेरे सामी तो आधी बात बतावैंगे, आधी कोनी बतावैं शर्मांदे। क्यों बतावैंगे आधी? साले कोनी तेरे, रिश्तेदारी सिर की होया करे है, सुख दुख में साथी होया करे सै। घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी, चुपचाप जागी अर तैयार हो ले। मन्ने इतना टेम कोनी, थम ही चले जाओ तैयार होके ना। देख ले, मानदी हो तो। मान रही सूं मैं, ठीक कहूँ सूं। इसने तो इस घर और इस बालक तै आगे किमे कोनी दिखता। चंपा, इतना भारी बैग क्यों ठा रही? ले मन्ने पकड़ा। अर कित जावे है तू? अर वो भी एकली, इतना भारी बैग ठा रही है। भाई भाभी तै फेटण का जी करे है के? तो बोली है, एकली क्यों जावे है? उनने गेले लेकन जा। अर इब तो भी वार हो रही है, तड़के जाइए। बोल ली, होगी बकवास पूरी? इब मेरी सुन। हाँ, हाँ, बोल बेबे, के कहवे थी? तो बात न्यू है, मैं कोनी जांदी इस घर तै, तू जावेगी, वो भी एकली। मैं कित जाऊंगी? कित जा? कुआं में पड़, झेरा में लिकड़, घरां चली जा बेशक, यो घर छोड़ दे बस। चंपा, किसी बात करण लाग रही है बे? घरां के पार पड़ा करे, अर मैं कित जाऊंगी? मेरा भी तो यो ही घर है ना। अच्छा, उस दिन भाई अर भाभी के आगे के कहवे थी? सारा काम में ये आगे, मैं पीछे, अर आज तू आगे अर मैं पीछे, मेरी जात भी कोनी पूछी जावे रे। ना बेबे, तेरे को गलतफहमी हो रही है, तू ही आगे हर हमेशा रहेगी। बस यो ही काम था के मन्ने भी बालक जाम के देना? चंपा। यही चाहो थी तू? ना, ना, बोली हो रही है के, किसने के दिमाग में बाड़ दिया तेरे, ऐसी कोई बात कोनी। इस घर की बहू है तू और मेरे तै पहले तेरी इज्जत होगी इस घर में। एक म्यान में दो तलवार कोनी खटावे। मैं तेरी खुशी खातर इस घर में आई थी नी, इब मेरी खुशी खातर तू यो घर छोड़ दे। चंपा, एक कुण में पड़ी रहूंगी बे मैं, मैं कित जाऊंगी? न्यू तो हाथ जोड़ूं तेरे आगे, बस जाण दे मन्ने। तू यही चाहवे थी, इस घर की वंश बेल चाले। माँ, समझा ना इन्ने, मेरे तै न्यू कह घर छोड़ के चली जा, मैं कित जाऊंगी? तो सही तो कहण लाग रही है, चली जा, इसका घर भी बस जाण दे। तू ये चाहो थी ना तेरी बेबे ने खुश देखना, इस घर की खुशी, इस घर का वारिस, या खुशी है ना तेरी? तो या खुशी कायम जब रहेगी, जब तू इस घर तै चली जाएगी। कोई जरूरत कोनी कपड़ां का भी हाथ लगाने की। माँ, पकड़ा इसने बैग। बेबे, वो तेरा है, तेरा ही रहेगा। सै तो कोनी, जितने तू इस घर में कोई हक कोनी जमा उसके ऊपर। पकड़ यो बैग, और टेस गेरण की जरूरत ना है। माँ, मैं चली जा, बस लेण दे इस ढूंढ ने। जाणूं मैं तन्ने, जिसी है तू। मेरे आगे भोली बनी रहेगी, पीछे तै छुरी चलाई जाएगी। ऐसा कुछ कोनी करया मन्ने चंपा। अच्छा, तो मेरे गेले तो वो बोलता भी ना, तेरे पीछे पीछे हांडे है, यो के मतलब है? मेरी तबीयत खराब हो रही थी ना, मैं समझा दूंगी उन्हें, वो तेरा ख्याल रखेगा, मेरे तै बोलना ही बंद करवा दूंगी मैं, मैं बोलूं भी कोनी उन तै है। बस। तू आड़े रहेगी ना, तो इस तै कोन्या बोले। कड़ ले आड़े तै। माँ, वे क्यां की बाट देखा तू? वे घर ने भी कोनी, एक वो ना जाण दे माँ। उसने हम अपने आप बता देंगे, ठीक सै? तू लिकड़ आड़े तै। ना, ना बेबे, तू चल बस, तेरा कोई घर माँ, दर्द हो, छोड़ दे। ये माँ ना होए। अपना बन के भीतर बड़ जा, भीतर बड़ के काटेंगे। तू मेरा, मैं तेरा, मुंह पे पीठ के पीछे नाटेंगे। भाई हो या जाई हो, पटवार भी हम तै बाटेंगे। भाई हो या जाई हो, पटवार भी हम तै बाटेंगे। रह कर के दान सभा में काढ़ शान ना लियो। आड़े चालबाज और चोर बसे, चोरां तै बच के रहियो।